संगवारी हो, हमन है ना स्टेशन पहुंच गए हन। हमन है ना ट्रेन में कहीं जात हन, है ना जी? ट्रेन में हमन कहीं जात हन आइसक्रीम खाए। देखो, वो दे हमर ट्रेन खड़े हे। जीतू और चिंटू अगवा आगे हे उधर। चिंटू ला अच्छा लगही कहिके लेगत हन और निकले रहे हन घूमे बर। ओकर बाद फिर का, आइसक्रीम खाना रहिस हे तो हमन आ गए, है ना जी? होटल को तो तलेन अच्छा बनाया गया है सही में। कैसा लगा लाला? ठीक लग रहा है? ठीक लग रहा है बिट्टू? मत निकालना, क्यों निकाल रहा है रे? हाँ। मत, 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 मत निकाल, रहने दो उसको। हाँ, ये गुपचुप चाट और ये भेजना। ऐसे में नहीं समझ में आता। तो संगवारी हो, एह नवरात्रि के पहली दिन के वीडियो हरे, जेन ह आप मन ला 2-3 दिन के, 3 दिन के वीडियो आप मन के पास जाही। तो ये सबसे पहला दिन मैं स्टार्ट कर रहे हूँ, वो हरे। तो हमन है ना शाम के टाइम म घूमे ल निकले रहे हन, पता नहीं रहिसे कि कहाँ जाना है, का करना है, लेकिन बस इसने निकल गए रहे हन। तो जीतू जी मोर में पूछत रहिस कहाँ जाना है, ये मेर चलेन का, वो मेर चलेन का, मैं बोलथव नहीं। तो गाड़ी में ही हमन घूमे हन बहुत सारा जगह। ओकर बाद फिर ना ये ट्रेन दिख गिसे हमन ला, होटल हे, जेला ट्रेन जैसे बनाए गे हे। तो मोला लगिस के चलो आइसक्रीम वगैरह खा लेथन, ऐसे करके कुछ ठंडा वंडा, है ना। तो फिर मैं घर में ही बोल चुके रहूँ कि मोला लस्सी पीना है करके, तो मोर बर फिर लस्सी भी मंगा दिए हे जीतू जी हा। और एखर वजह से हमन यहाँ पास रुके हन। मोर तो मन नहीं रहिस, मैं ह कई ठो जगह बोलिस तो मैं मना कर दिए रहें, लेकिन ए है ना थोड़ा से यूनिक टाइप के है ना, होटल के होटल और फिर ट्रेन जैसे भी बने हैं, तो एमा चिंटू ल ज़्यादा अच्छा लगथे, ओखर वजह से मैं इहे बर हाँ कह दे हवं। ओखर बाद फिर अब आए हन तो फिर कुछ ना कुछ तो खाए पिए के आ ही जातिस, तो पिज्जा मंगाइस हवे, जो कि बहुत अच्छा रहिस और लस्सी भी यहाँ के बहुत अच्छा है। चलो, बस यहाँ पेमेंट पहली लेथे, ओकर बाद सामान बाद में आथे, थोड़ा से लेट लगथे, बाकी खाना तो ठीक ठाक रहिस हे, है ना। ओकर बाद फिर अब हमन ह जात हन, अब घूम भी डरेन, खा पी डरेन, अब जाबो घर, करबो आराम, फिर दूसरा दिन आप मन से मिलत हन। जब दोपहर के टाइम में मैं ह चिंटू ला होमवर्क करात रहे हूँ और वो बदमाशी करत रहिस, तो मैं कहते, "बेटा, मेरा दिमाग खराब हो रहा है, मेरा सिर दर्द हो रहा है, आप मेरे को परेशान कर रहे हो", तो ऐसे बोल दिए हूँ। तो ओतका में हर झंडू बाम ले आइस और निकालत रहिस, मोला पता नहीं रहिस, मैं कहथों, "का करत हस?" ऐसे कि तहाँ ले हर कहिथे कि बम निकाल रहा था। मैं कहथों, "फिर ले तो भई लगा दे," कहिके तो सही में लगाए लगिस हे मोर पूरा सिर म, माथा म, अउ कतका कन ला निकाले रहिस हे। अब्बड़ टाइम ले ना मोर तो माथा ना एकदम जलत रहिस हे, ततका कन लगा दे रहिस हे। चिंटू ला अब मैं ह ना कई ठो काम ला सिखात हूँ संगवारी हो, और वो ह ना इंजॉय भी करथे काम ला। जेन छोटे छोटे काम हे ओला भई, अभी बड़े बड़े काम नहीं सिखात हूँ, जितका बच्चा मन कर सके ओतका कन ही, है ना, तो खुशी खुशी करथे। हेलो स्पाइडरमैन। मैंने पहले से वीडियो बना लिया है अपना। सच्ची? मुझे तो पता ही नहीं। तो अभी आप मन ला थोड़ा शोरगुल के आवाज़ आही संगवारी हो, अभी नवरात्रि चलत हे, तो नवरात्रि में सब तरफ स्पीकर लगे रहिथे ना, तो ओकर वजह से आवाज़ में थोड़ा से आप मन ला डिस्टर्बेंस होही। बाकी मोर आवाज़ ह तो आप मन ला समझाही, है ना, जोन कुछ भी मैं बोलत हूँ, वॉइस ओवर करत हूँ। हाँ, तो अभी मैं ह दरवाज़ा लगा दी हूँ और यहाँ पर चटाई बिछात हूँ और एती बर मैं निकाल लिए हूँ दूध और ब्रेड। चाय नहीं बनाए हूँ, और ओनली दूध, बस थोड़ा सा शक्कर मिला दिए हूँ ताकि थोड़ा मीठा हो जाए दूध और चाय की जगह, है ना। और फिर हमन ह अभी शाम के टाइम एकरे नाश्ता करत हन, फिर मिलथन आप मन से सुबह। तो संगवारी हो, अभी सुबह के समय हो हे और मैं ह, हमर मन के नाश्ता तो हो गए हे, इसने अलवा जलवा ब्रेड खाए हन और जीतू जी ठेठरी खुरमी खा लिस हे। भजिया बनाए ल कहत रहिस, लेकिन लेट से उठे हन, तो मैं ह वैसे बनाए के प्लान रहिस हे, चाहे नाश्ता में हो चाहे सब्जी में, तो मैं सब्जी बर एदे बना लिए हूँ छोटे छोटे पकौड़ी और एकर मैं ह खट्टा में सब्जी बनाहूँ। और एती बर ये बहुत पुराना दाल हे, हम मूंग के दाल हे, है ना, वो चीज़ बनाए बर, इडली बनाए बर शायद लिए रहे हूँ, तो हम माढ़ेच रहिस हे, तो आज ना वो करे हव, सुखाए हव, अउ अमचूर यही पास सुखत हे दे, एमे धूप आत हे त थोड़ा देर धूप दिखात हव। और अभी चावल चढ़ा दिए हव और अब साथ ही साथ एला भी चढ़ाहूँ एक साइड, तो जल्दी हो जही। और अभी ना 9 बज के 55 मिनट, मतलब 10 बजने ही वाला है। और अभी झाड़ू पोछा, नहाना, कपड़ा लत्ता सब बचे हवे। तो फिर मिलथव मैं आप मन से खाना बनाए के बाद म, ठीक है, नहाए वहाए पूरा रेडी होए के बाद म, ओखर बाद फिर मिलहूँ। आज हमन घर जाने वाला हन, घर में हमर कुछ कार्यक्रम है, है ना, तो आज नवरात्रि के तीसरा दिन है। फिर मिलथन आप मन से थोड़ा देर के बाद। तो हमन ना खट्टा सब्जी थोड़ा सा ज़्यादा खाथन संगवारी हो। मोला भी पसंद है, हमर पति देव ला भी पसंद है। हमर मतलब ना जीतू जी के खाए के बिल्कुल भी टेंशन नहीं रहे, बस वो ज़्यादा मसाला वाला पसंद नहीं है, बाकी वो सब सब्जी ल खा लेथे। और रहिस टेंशन अब चिंटू के, बस ओखर बस थोड़ा सोचे लगथे कि का खाही। बाकी अभी मैं ह कढ़ी बनाए रहे हव, कढ़ी चावल, और खाना वाना खा के रेडी हो चुके हव मैं ह। और चिंटू के अभी स्कूल से आए के समय होत हे, वो ह गे रहिस स्कूल, मतलब गे हे स्कूल। अभी और जीतू जी ह गइस हे लाए बर, तब तक तैं रेडी होके रहिबे, अइसे कहे हे। और मैं रेडी हो ही चुके हव, बाकी एक आध दू ठो कपड़ा उपड़ा या फिर बिस्तर जौन कुछ भी फैले हे, ओला अभी मोला जमा के रखना हे, तो ओला मैं ह जमा के रखहूँ। और अपन बैग भी पैक कर लिए हव, हमन जाने वाला हन घर, कुछ कार्यक्रम है, आप मन ला बताए हव संगवारी हो। तो फिर अब अगला वीडियो जेन आही वहीं से मिलही आप मन ला, है ना। तो अभी हमन ह शाम के टाइम होही, मतलब निकलत ले शाम हो जही हमन ला। और अभी मैं ह जीतू ल ले दे के मनाए हव कपड़ा लेहे बर संगवारी हो। अभी जेन कपड़ा ल मैं पहिने हव, एला ना मैं ह ज़्यादा पहिरे नहीं हव, बाकी एखर कलर ह तो यही कलर है, बस हल्का से थोड़ा से ना, एक दो बार धुल चुके हे तो थोड़ा कलर ह जात हे तइसे लगत हे मोला, बाकी ठीक है, उतना समझ नहीं आथे, है ना। अउ कोई सूती कपड़ा एकदम हमेशा हमेशा के लिए नहीं टिके। कई ठो के कलर चल देथे त कपड़ा मजबूत रहिथे, कई ठो कपड़ा मजबूत नहीं रहे लेकिन कलर एकदम पक्का रहिथे, वैसे टाइप के। तो ये देख सकथो मोर बैग पैक हो गए है और ये हर दूसरा बैग जेला मैं अभी खरीदे रहे हूँ, अभी यूज़ में नहीं होहे, यही में लेगहूँ कहत रहे हूँ, फिर एमा नहीं लेगत हूँ मैं अभी। छोटे वाले में ही आगिस कपड़ा मन, तो छोटे वाले में रखे हूँ, अब एला वापस ओकर जगह में रखहूँ। तो मैं ह अभी पहिने हव तेन कपड़ा के बात करत रहे हूँ, तो ये कपड़ा ला मैं ह लिए हूँ विशाल मेगा मार्ट से। कुछ समय से ना मैं ह वहीं से ही शॉपिंग करत हूँ, मेगा मार्ट से ही कपड़ा वगैरह खरीदत हूँ और वही रेट में मिल भी जथे। कई ठो चीज़ ह सस्ता में भी मिल जथे और कई ठो वाजिब रेट में ही मिलथे। जेन दुकान में रहिथे ना, ओहिच रेट में वहाँ भी मिलथे। तो 1000 रुपया के करीब रहिस एहू कपड़ा जेन पहिरे हव मैं तेन ह। अउ मैं जेन भी कपड़ा ल पसंद करथों संगवारी हो, मोर एक ठो परेशानी है, मैं ह ये चीज़ ला ना नोटिस करे हूँ कि मैं जेन भी कपड़ा ल पसंद करथों, वो कपड़ा हमेशा महंगा ही निकलथे संगवारी, सस्ता मोला कभी मिलबे नहीं करे। तो चलो फिर मिलथन आप मन से दूसरा व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।